ओम ह्रीं क्लीं चामुंडाय स्वाहा। ओम ह्रीं क्लीं चामुंडाय चामुंडा। ओ भारी बालों को नुहे माँ, ओ सागरे तू खेल खेलना। ओ भारी बालों को नुहा, तू मते बहुत शक्ति प्रदान करिबू और बस करिबू। और एते दिनर लक्ष्य तू पूरण कर। एथिपाई मते कौन କରିବାକୁ ପଡ଼ିବ दरकार पड़िले मोर निजକୁ ମୁଁ ତୋ ପାଖରେ ସମର୍ପଣ କରିବି। ତ୍ରିଲୋଚନ ଉତ୍ତରା ନକ୍ଷତ୍ରରୁ ରେବତୀ ନକ୍ଷତ୍ର ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତୁ 28ଟା ଶିଶୁଙ୍କର ବଳି ଦେଇଛୁ। ତା ଭିତରେ ତୋର ପ୍ରଥମ ବଳି ତୋ ଗୁରୁଙ୍କର ଥିଲା, ସେଇଟା ଅଦରକାରୀ। ମନେ ରଖ, ପୃଥିବୀରେ 28ଟି ନକ୍ଷତ୍ର ଅଛି, ସେଥିରୁ 27ଟି ସାଧାରଣ, 8ଟି ହେଲା ଦୁର୍ଲଭ। ତେଣୁ ତୋ ଗୁରୁଙ୍କର ବଳି ଗ୍ରହଣ ଯୋଗ୍ୟ ନୁହେଁ। ତୋ ଗୁରୁ ଶିଶୁ ନୁହନ୍ତି, ତତେ ଆଉ ଗୋଟିଏ ବଳି ଦେବାକୁ ପଡ଼ିବ। ତଥାପି ତୋ ଆଗତ ଭବିଷ୍ୟତର ଆକଳନ ତୁ ନିଜେ କରିପାରିବୁ। ଅତି ସହଜରେ ତୋ ଆତ୍ମାକୁ ଅନ୍ୟ ଶରୀରରେ ପ୍ରବେଶ କରିପାରିବୁ, ଆଉ ସେଥିରୁ ବାହାରି ପାରିବୁ। ମହାଶକ୍ତିଶାଳୀ ହେବା ପାଇଁ ଦୁର୍ଲଭ ରୋହିଣୀ ନକ୍ଷତ୍ରରେ ଜନ୍ମିତ ଶିଶୁକୁ ତତେ ବଳି ଦେବାକୁ ପଡ଼ିବ। ତାପରେ ତୁ ଅମର ତ୍ରିକାଳ ଜୟୀ ହେବୁ। ସେ ପିଲା ମତେ କୋଉଠି ମିଳିବ? ସେ ପିଲା ମତେ କୋଉଠି ମିଳିବ? କୃଷ୍ଣ ପକ୍ଷ ଅଷ୍ଟମୀରେ ଜନ୍ମ ହେଇଥିବା ଶିଶୁ, ଯାହାକି ଏ ଦୁନିଆରେ ଦୁର୍ଲଭ। ଏତେ ବାଟ କାଳିଆକୁ ଦର୍ଶନ କରିବାକୁ ଚାଲି ଆସିଲୁ, ଆସିବାଟା କଣ ନିହାତି ଦରକାର ଥିଲା? ଗୋଟେ ଦିନ ଯଦି ଜଗନ୍ନାଥଙ୍କୁ ଦର୍ଶନ ନ କରିଛି ମତେ ଜମା ଭଲ ଲାଗେନି। କାହିଁକି କେଜାଣି ମତେ ଆଜି ଡର ଲାଗୁଛି। ଡର ଲାଗୁଛି? କାହିଁକି? କାହାକୁ? ଦେଖିବୁ, କାଳିଆ ଦୟାରୁ ତୁ ଭଲରେ ଭଲରେ ପିଲା ଜନ୍ମ କରିବୁ। ଆରେ ସିଏ ଥିଲେ ଆମର ଡର କାହାକୁ? କାହିଁକି ଡରୁଛି ଜାଣିଛୁ? ମୋ ମା ଯେତେବେଳେ ଜନ୍ମ ହେଲା, ମୋ ଆଈ ସେତେବେଳେ ଚାଲିଗଲା। ଆଉ ମୁଁ ଯେତେବେଳେ ଜନ୍ମ ହେଲି, ମୋ ମା ମତେ ଛାଡ଼ିକି ଚାଲିଗଲା। ଏଇଟା ଆମ ପରିବାର ପାଇଁ ଗୋଟେ ଅଭିଶାପ। ଓ ସେଇଥିପାଇଁ? ହଁ ସୀତା, କାଲି ମୋ ପିଲା ଜନ୍ମ ହବ, କାଲି ମୁଁ ମରିଯିବି, ମତେ ବହୁତ ଡର ଲାଗୁଛି। ପାଗଳିଙ୍କ ଭଳି ଏତେ ବଡ ଅଶୁଭ କଥା ତୁଣ୍ଡରେ ଧରନା। ତୋ ବାପା ପରେ ଏତେ ବଡ ବୈଦ, ସେ ଥାଉ ଥାଉ ତୋର କଣ ହବ? ନାଇଁ ସୀତା, ସେତେବେଳର କଥା ଅଲଗା ଥିଲା, ବର୍ତ୍ତମାନ କଥା ପୁରା ଅଲଗା। ବର୍ତ୍ତମାନ ମୋ ବାପା ଚାହୁଁଛନ୍ତି କେମିତି ମୁଁ ମରିଯାଏ। ରାଧା, ରାଧା ଶୁଣ, ରାଧା, ରାଧା, ଏ ରାଧା, ଆରେ ମୋ କଥା ଟିକେ ଶୁଣ। ତୁ ଏମିତି କଣ ଭାବୁଛୁ କହିଲୁ? ଏ ପରିସ୍ଥିତିରେ ଏଣୁ ତେଣୁ ଚିନ୍ତା କରିବାଟା ଜମା ଠିକ କଥା ନୁହେଁ ଲୋ। ସୀତା, ତୁ ମତେ କଥା ଦେ, କାଲି ଯଦି ମୋର କିଛି ହେଇଯାଏ ତାହେଲେ ମୋ ପିଲାକୁ ତୁ ରଖିବୁ, ତୁ ତାର ମା ହବୁ। ମତେ ବହୁତ ଡର ଲାଗୁଛି। ରାଧା, ତୁ ସେମିତି କହନା, ଦେଖିବୁ ତୋର କିଛି ହବନି। ତୁ ଭଲରେ ଭଲରେ ପିଲା ଜନ୍ମ କରିବୁ, ଆଉ କିଛି କହନା। गुरु, मते लगुच रोहिणी नक्षत्र से पिला जन्म कुआ कुआ राब मो कान को शिव रंजनी राग भली शुभुची। हेलो, कौन सब कथबार्ता चलती जानिच माउसी? ये मत से कौन कहला? कौन से दिन कहला मो आई मरीगला, मो माँ मरीगला, आ मो भी मो पिला को जन्म करके मरीची। एमती केते कौन कह मत डरुलु ना? एबे देखिलु तो कृष्ण को भलिया केमता सुंदरिया पटे पाइछु।
ଖାଲି କଣ ସେତିକି ସେ ବୃଷ ରାଶି ଆଉ ରୋହିଣୀ ନକ୍ଷତ୍ରରେ ଜନ୍ମ ହେଇଛି ବୋଲି ତା ନାମ ଦେଇଛି ରାଧା। ଆରେ ସେ ପିଲାକୁ ଟିକେ ଖେଳିବାକୁ ଛାଡ। ତା ଦେହରେ କେମିତି ନଜର ନ ଲାଗିବ ସେଥିପାଇଁ ବା ରାଧା କଳା ଟିକା ଲଗେଇ ଦଉଛି। ନଜର ନ ଲାଗିବା ପାଇଁ କଳା ଟିକା। ଆରେ ସୀତା ପରା ତାକୁ କଳା ଟିକା ଲଗେଇଛି। ମୋ ପାଖକୁ ଯଦି ମୁଁ କଳା ଟିକା ନ ଲଗେଇଦେବି ସାଇ ପଡିଶା ମତେ କଣ କହିବେ? ଭଲ କି କଳା ଟିକା ଲଗେଇଦେ, ନଜର ନ ପକେଇବା ଲୋକଟେ ବି ନଜର ପକେଇବେ। चल गुरुदेव से पिलाटार सोना ना मिलना। हाँ चल चलो तम नजर तमें कौन देख से तुमको ही जना हेले मो नजर कहीं मोर तो कहीं किसी देखा जाऊनी। कौन करवा कहल 3 वर्ष है खरा तर बुलुचे आउ केते दिन एमती बुलवा कहल। चुप कर मूर्ख तू भकुल किकार जेते दिन हो जेते मास हो जेते वर्ष हो रोहिणी नक्षत्र शिशु पुत्र न मिलवा पर्यंत मुझे खोजी चली बुझिलु हऊ है खोजा हूँ तम भाग्य आउ चलवा हूँ मो भाग्य। गुरुदेव गुरुदेव आमे जो जगार आसी पहुँचवा कथा से जगार आसी पहुँची गले। कौन तू कहवा चाहूँ नाई एठी लोक मैंने मला पर आसती हेले आमे झीलटा बची था एठिक आसीगले। गुरुदेव तमें परा कहूल कौटी पिलार कांद स्वर शुभुची कहीं कौट शुभुची कौ पटू शुभुची कहल मु तो कहीं जापारूनी। गुरुदेव जब से पिलाटा मिलवार था ना केबेठू मिल सारता खाली जहाँ तम पाप आम घाटी हो। गुरुदेव सबू पाप तम सहित मो पछरे भी भूत पिशाच भाया पड़गले आउ एटी रही पलैबा मो पोथी सबू दे। हाँ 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 कौन लिखा है लक्ष्यस्थल बेसी दूर नुह कष्ट यही रास्ता गले आम ठीक जगह पहुंची जा बुझिलु की प्रकार बोल बोलू तू सब जा जा आउ जा बोलू तोर किसी है कहीं तो किसी नहीं ए गाँ को रक्षा करुवा कौन एक शक्ति मत गाँ भीतर को प्रवेश करने को दौनी। नक्षत्र पिला बड़ी दे ये मालाटा को शक्तिशाली कर मालाटा को एमती काढ़ी दौरान कौन सी एक ऐश्वरिक शक्ति गाँ को रक्षा करुचे शक्ति को नहीं गाँ भीतर को प्रवेश करवाटा उचित हेनी। ये मालाटा को काढ़ी दबा द्वारा आप शक्ति मत कमी कमी जाई पारे। प्रथमे से पिलाटा को गाँ भीतर बाहर को आने बड़ी दे सारे समस्त शक्तिर मु अधिकारी सर्वशक्तिमान चल
ପାଣି ପରା। ପାଣି ଅସନା ହେଲେ କଣ ହେଲା? ତୋ ମନ ତ ନିର୍ମଳ ଅଛି, ସେତିକି ଜାଣି ଖୁସି ଲାଗିଲା। ଆପଣଙ୍କୁ ଦେଖିଲେ ଲାଗୁଛି ଆପଣ ବହୁତ ଦୂରରୁ ଆସିଛନ୍ତି। କଣ କିଛି ଖାଇଛନ୍ତି ନା ନାଇଁ? ଯଦି ନା କହେ ତାହେଲେ କଣ ଖାଇବାକୁ ଦବ? ଏଥିରେ କିଛି ପଖାଳ ଅଛି, କଣ ଖାଇବେ? 10 ଜଣ ଖାଇଲା ଭଳି ୟା ଭିତରେ କଣ ପଖାଳ ଅଛି? 10 ଜଣ ହେଲେ ଆପଣ ତ ଜଣେ ଅଛନ୍ତି, ଆଉ 9 ଜଣ କୁଆଡେ ଗଲେ? ମୁଁ ସେମାନଙ୍କୁ ବନ୍ଧୁକରେ ଛାଡ଼ି ଦେଇ ଏକା ଏଠିକି ଆସିଛି। ଓହୋ, ତାହେଲେ ଆପଣଙ୍କର ଏଠି ବନ୍ଧୁଘର ବି ଅଛନ୍ତି ନାଇଁ? ହଁ, ଗୋଟେ କଥା ପଚାରିବି, ତମେ 2 ଜଣ କହିପାରିବ ଭାଦ୍ରବ ମାସ ଶୁକ୍ଳ ପକ୍ଷ ଶୁକ୍ରବାର ରୋହିଣୀ ନକ୍ଷତ୍ରରେ ଆମ ଗାଁରେ କୋଉ ପୁଅ ଜନ୍ମ ହେଇଛି କହିପାରିବ? ଆରେ ହଁ, ସେ ଶନିବାର ପୁଅ ନା କଣ? ଆରେ ସେ ମାଘ ମାସରେ ଜନ୍ମ ହେଇଥିଲା। ତାହେଲେ ତ ମିଶ୍ର ବାବୁ କହିଛି। ଆରେ ଆଷାଢ଼ ମାସରେ ଜନ୍ମ ହେଇଥିଲା। ମନ ପଇଲା। ଆରେ ଆମ କେଶବର ପୁଅ ପୁରା ରୋହିଣୀ ନକ୍ଷତ୍ର। ଠିକ କଥା। ସବୁ ଆମ ଗାଁ ମନ୍ଦିରରେ ଫୁଲ ବିକୁଥିବା ପାର୍ବତୀ ମାଉସୀଙ୍କ ନାତି ପରା ରୋହିଣୀ ନକ୍ଷତ୍ରରେ ଜନ୍ମ ହେଇଛି। ରୋହିଣୀ ନକ୍ଷତ୍ର ପାର୍ବତୀର କିଏ ସେଠି? କାହ୍ନା? କିଏ? ଚିହ୍ନି ସାରିଛି, ଯେମିତି ହେଲେ ତାକୁ ମତେ ମୋ ରାସ୍ତାରୁ ଓହ୍ଲେଇବାକୁ ପଡିବ। ତୋ ବାପା ଯେତେବେଳେ ପିଲା ଥିଲା ତୋ ଜେଜେ ତାକୁ ବଳି ଦେବାକୁ ବସିଥିଲା। ଆଜି ତତେ ବି ସେ ବଳି ଦେବାକୁ ବସିଛି। ଶେଷରେ ତୋ ଉପରେ ବି ନଜର ପକେଇଲାଣି। ଏ କଥା ମୁଁ କାହାକୁ କହିବି? ଯେତେବେଳେ ନିଜ ସିନ୍ଦୁର ଫୁଳ ଉଜାଡ଼ିବି କାହାକୁ ଆଉ ଭରସା କରିବି? ହେ କାଳିଆ, ମୋ ନାତିକୁ ଘଣ୍ଟ ଘୋଡ଼େଇ ରଖିଥା। ଠିକ ଜାଗା, ଏକଦମ ଠିକ। ଜାଣିଛନ୍ତି ଗୁରୁଦେବ, ଏଠିକି ଲୋକମାନେ ଆସିବାକୁ ଭାରି ଡରନ୍ତି। ଏ ପାଖରେ ଗୋଟେ କୁଆଡେ ବାନ୍ତି ଅଛି, ସେଠି କୁଆଡେ ଲୋକମାନେ ଆତ୍ମହତ୍ୟା କରନ୍ତି। ସବୁ ଜାଣେ, ସେଇଥିପାଇଁ ତ ମୁଁ ଏଠିକି ଆସିଛି। ଏଇଠି ରହିବା, ସେ ପିଲାକୁ ଆଣି ବଳି ନଦେଲା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆମେ ଏଇଠି ରହିବା। ପାର୍ବତୀ, କେଶବ ଚାକିରୁ ଆସୁ ଆସୁ କଣ ଏମିତି ପୂଜାର ଆବଶ୍ୟକତା ପଡିଲା? ମା ତ କାଲିଠୁ ବ୍ୟସ୍ତ ହଉଥିଲେ ପୂଜା ଅର୍ଚ୍ଚନା କରିବା ପାଇଁ। ଏଗୁଡା ସବୁ ସ୍ତ୍ରୀ ଲୋକମାନଙ୍କ କଥା କଣ କି, ପୁଅ ହେଲା ପରେ ତାପରେ କେବେ ବି ପୂଜା ଅର୍ଚ୍ଚନା ହେଇନି। ମୁଁ ଅପେକ୍ଷା କରିଥିଲି କେଶବ କେବେ ଫେରିବ, ଆଉ କେଶବ ଯେମିତି ଫେରି ଆସିଛି ଭାବିଲି ଆଜି କାଳିଆ ପାଖରେ ପୂଜାଟା କରିଦେବି। ଗୁରୁଦେବ, ଏଠି ଗୋଟେ ଭଲ ବିଲେଇ ପଡିଛି। ଗୁରୁଦେବ, ମତେ ଭାରି ଡର ଲାଗୁଛି। ଡରିବାର କିଛି ନାହିଁ, ମୁଁ ତ ପାଖେ ପାଖେ ଅଛି। ଆମ ଲକ୍ଷ୍ୟସ୍ଥଳୀ ହାତ ପାହାନ୍ତାରେ। ସେଦିନ ମତେ ସେ ଚିହ୍ନି ସାରିଛି। ଏ ଶରୀରରେ ସେଠାକୁ ଯାଇ ପିଲାକୁ ଆଣିବା ସମ୍ଭବ ନୁହଁ। ମୁଁ ଏବେ କାୟା ପରିବର୍ତ୍ତନ କରିବି, ଆଉ ସେ ପିଲା ପାଖକୁ ଯିବି, ଆଉ ସେଠାରୁ ଫେରିବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତୁମ ଶରୀରକୁ ଜଗି ରହିବୁ। ହେଲା?
अविराज बाबू मो देह सारा खंडिया किसी औषध दियो मु कविराजी छाड़ी देछि देख मु बाहर आसी मत दया करी भल कर दियो तमे मरीगले भी मु तुमर किछ करि परिबी स्वयं भगवान भी मोर किसी करि परिबेनी मरिबा तो बहुत दूरर कथा तम मुंड खराब हो जाइछि ना कोन मृत्यु को तू डरो किंतु मृत्यु मते भय करे मो किए तो जानिनु ए गाँ को गोटे यज्ञ करने मु आसी मो देहरे थिबा खंडिया गुड़ाक भल करदे आउ तू जदि मते भल न करू मु ए गाँ टाको जाली पड़ी छरखर करदेवी हाउ ठीक है देखा तुम हाथ देखा अरे हाथ देखी अरे तुम मनीष ना कौन गोटे हाथ में हजार हजार नाड़ी आउ गोटे हाथ में नाड़ी नहीं सत कह तुम किए मो किए मो आखि गुरे मते चिन्हवा को चेष्टा कर मते देख देख मते देख मो आखि को देख देख एबे केमिति लागु तू मो देहर जंत्रणा को भल कर देइछु मु तो मनर जंत्रणा को भल कर देबी मु तो तुमको किछि मागिनी तू न कहिले भी मु सब जानी पारे केमिति तू होउछु गोटे कविरा हाँ मु होउछु गोटे तांत्रिक कनियर मंजीर विष सापर गरल काल गोट विष बिड़ा बिड़ा नोट एबारे जदि मिशि जाती बुझिपारछु तो अपमान प्रतिशोध अपमान प्रतिशोध अपमान प्रतिशोध कालकुट विष पीड़ा पीड़ा नोट अपमान प्रतिशोध
आज्ञा आपण मोर के भाग्य कहले आपण तो गोड़ आम घरे पड़ा आसतु हाँ केशव और राधा मंदिर को जाइए नाती को नहीं आज्ञा आपण नाती कथा कौन मु तो नाती को देखा आसनी सेमती कहीं कहते आज्ञा आपण नाती कि ठीक आपण भाई समस्ते सीना पार्टी हसुची आपण के नाती आखिरे हसुची अरे से पार्टी हसुची आखिरे हसुची मोर से किसी जाए आसे ना ता माँ तो मत दुनिया दांडे लोक हसा करदेला ना हसैबा खेलैबा से कालिया दिले आज्ञा से छोट भूल करदे बड़ ही ताकू क्षमा कर दियो आज्ञा जलप्रपात केते बड़ हेले सेइते जाई शेषरे माटी मिसे सूतार मूल्य सेते बेले बढ़े जेते बेले से फूल साथरे गुंथा हुए खाली सूतार किसी मूल्य नहीं तू फूल बिक्री कर तो सेइट पे तते तो भाषा रे बुझेली भाषा को भाषा रे बुझेली बुझेली किंतु मते लागे कि आपण का छाती भीतर ए पर्यंत से प्रतिशोध निया जळुछि ताकू शांत कर दियंतु आमे गरीब सत्य किंतु आमर आत्मसम्मान हेले टंका नहीं मो पाखरे टंका अछि बहुत टंका एकटा खाली मो नुह ए आखपाख 14 खंड गाँव लोक कहबे आ मु जानी तमे माने बेसी किसी रोजगार करूना से मो परे मोर ए टंका आ संपत्ति को तमे आ तम पुओ केमिति संभाळिबो मु केवल सेटिके जानिबो चाहे ए जगा नैया गोटाए परीक्षा यही परीक्षा तो पास होगा पड़ो यही बैग रे 10 टंकिया 20 टंकिया 50 टंकिया 100 टंकिया एमती गुड़ाए नोट भर्ती आउ ये बैग में सब टंका को गणी तू जदि कहीदे पारे केते टंका अच्छी ताले तो पुओ को मुझे ज्वाई हिसाब से ग्रहण करी तो बो को मो झील हिसाब से ग्रहण करी आपन को मो समुद्री हिसाब से ग्रहण करी सत कहते मुझे टंका गणिदेवी आप मो पुओ को ज्वाई हिसाब से अब मो बोहू को झील हिसाब से मो नाती को नाती हिसाब से अब मत समुद्री हिसाब से हाँ मो लोकटा सीना टिके रागी हेले मोर कथा गोटाए जवाब गोटाए चल आगे बापा आम घरे माँ माँ बापा आसी चली गले माँ एते टंका तो बापा ही टंका देके जाइछंती कहिछंती मुझे देखो ठीक भाव गणी देबी से मो पुओ को जोई हिसाब से ग्रहण करी मते केमते संदेह लागुची बापा एते रागी लोक सहजरे नईबा लोक नुह से आम घर को आसी एते टंका दे जाइछंती मते केमते लागे माँ माँ मते दे मु टंका गणी दउची अरे दे मो गणी ना मु गणी दउची ना ना मते दियो ना मु गणी दउची तुमने चलो मु गणी दउची दियो तमे केन हम स्त्री लोकन कथर पछ तमे भितर को जा ना मु गणी अरे बाबा तुम दी जन को झगड़ा करे दरकार नहीं मु गणी दिले हंदा नहीं देखो माँ मते दियो ना मु गणी दउची अरे मैं व्यस्त हुएनी अरे मो कथा टिके सुनी दियो मु गणी दियो तमे भितर को जा वन आलो राधा टंका जदि लगी जाउची छेप दे गणनु मु प्रेजेंट गणे हाँ बापा भारी चलाक मु कहनथिली 2000 टंका रो 20 टका कम अछि नहीं मते मुटिए गणी दे माँ हां तमर मो पर विश्वास नहीं मु जहाँ को तमे खाली सेतिकी मन रख हैला 2000 टंका रो 20 टका कम अछि अच्छा हो एथिरे 2000 टंका रु 20 टका कम राधा राधा कौन है माँ कौन है माँ तेरे कौन हो राधा
ବଡ ଅନର୍ଥ ହେଇଗଲା ସାଙ୍ଗେ ବଡ ଅନର୍ଥ ହେଇଗଲା କଣ ହେଲା ସାନ ବା ହଉଥିଲା सपन तु देखु जाती मो दुई आखिरे कथा देली आसिबी मु सबु जन्म रे ମା ମରିଗଲା